सिमरूं देवी सरस्वती, वायक ज्ञान बताय, उकता देवो ईसरी, थारो जपियो दळद जाय। रिपिया 1000, 9 दिन तो नोरा किया, तने बेस्यो कदिये न वार, तो फिलसे आगे फूठरा। चढ़िया बेता झूठ, नींबे री ढोणी कने, मारो आय भाज गयो ऊँट, ते सुण लीजो हुडा सही। पागी पखा बुलाय, पग जोवो पंखिये तणा, तो पंखिया पासो आव, तने मोठ सराऊं मोकळा। गिर जो तो आई भली, लेगो काळजियो ही काढ, पंखियो तो पड़ियो परो, भरे सुर लोकों री साख। के नोख गांव सूं रमतो आयो होय अणदे सूं आगो, थोने थुथको नोखे मासरी कई डील सूं आगो, धजाबंदी धीरोणी सारण भोजोणी है बागो। सतोणी तो कोनो केवे ऊँट लाय दो आगो, अमरोणी जेठो जी बोल्या हुडे भेरे ने बुलाओ, अनोणी तो पदमो केवे अमरा ऊने आओ, बस्ती सारी भेळी होईने आसो ऊँट उपाओ। के भोमो चोळो मोटी भाखे जबरी रखे जाडी, कवि ने थे ऊँट करावो कोई मत दो आडी। मगो बस्तो इयो बोल्या आपो संगळा राजी, जाखड़ तुळसो पदमो केवे भगवत राखे बाजी। गंगाराम गिरधारी केवे ऊँट लाय दो और, नागल तो जोगोणी बोल्या कहींक ज्यादा जोर। गंगाराम जगराम कहीजे सुणो ज खुमा बात, ऊँट कवि रो आयो नोखड़े जपे तुम्हारा जाप। पेला दोणी भोमो केवे राजू आदू भाई, बम्बू लूंबो टीकम सेवर सुख री बात सवाई। दोनोणी तो धूड़ो नगो सुणो आई दोन बात। चोखोणी असलो जी के सदा सुरंगो साथ। घाटो मोय चौधरी छेनो भुजबल नींबो भाई, सारण सुखो लाखो बम्बू आसी बात उपाई। सोनी ऊदो बारमल खतरी बगजी सेठ भलाई। बामण कुंभो ईसरो के सुख री बात सवाई। सरस्वती ने धावे भेरो जस नोखड़े गावे, बस्ती सारी भेळी होईने आसो ऊँट उपाओ।